जरूर करा देबे गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, सत कने छो हरि सेवक। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर हरि सेवक बहुत आशा लगे के आयल दिए हरि सेवक। हाँ गुरुदेव। आए गुरु महाराज के तोरा द्वार पर मधु मांस भोजन लिखे छो। सरकार, इस संसार में बहुत एहन संत के देखलिए गुरुदेव, लेकिन मधु मांस के भोजन करैत नहीं देखलिए महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू चौक गेलो हरि सेवक, तू भोजन नहीं करा सकबो। महाराज। चलू बाबा तब। बाबा। अगर तू भोजन नहीं करबो तो हम जा रहल छी हरि सेवक। चलो बाबा, ए बाबा, चलो चलो। बाबा, अपने के ई बात पूछे छियै, आइ तक के संसार में संत मधु मांस के भोजन नहीं करिए। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हमरा इच्छा छै तोरा द्वार पर मधु मांस भोजन करे के। ठीक छै गुरुदेव, लेकिन महाराज, अपने जो हरिदास के साथ काम कर लिए गुरुदेव, कि भगवान और बाली के बीच के बात छे बाबा, कि गोस्वामी जी लिखल खे रामचरित्र मानस में कि कारण कवन नाथ मोह मारा, अबाली बैरी सुग्रीव प्यारा। नाथ, आज अपने वह बात कर लिए कि जे भगवान और बाली के बीच के बात है गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तोरा हम कह रहल छी कि तोरा द्वार पर रामायण सुनल नहीं लिए, हमरा मधु मांस भोजन चाहिए। ठीक है गुरुदेव, तब तक ये हरिदास के टुटली मरिया में आराम करियो गुरुदेव, अपने के भोजन के सामग्री तैयार कर रहल छे महाराज। जल्दी कर हरि सेवक। सेवा। ठीक छै गुरुदेव। मर जेबा, बद लग जेतै सेवा। बहुत जल्दी अपने के भोजन की सामग्री तैयार कर देबे गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी हरिदास के कर। दरवाजा पर अपने विश्राम करियो बाबा। हरिनिया। स्वामी। बड़ी मारने बात ये कि बाबा सत्य करा के कहिए, हरिदास, आज तोरा दरवाजा पर मधु मांस के भोजन करवा। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। आब जात पटना नगरी में नहीं बच। हरिनिया, एक बात कहै छी, अगर मान गेल हो तो बाबा के क्षण मिनट में भोजन करा देबे। चलो चलो सूजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई खस्सी मार मांस बेचैये। बेचैये। हरिनिया, जल्दी से मांस लेबै। बाबा की जाने गेले कि खस्सी के मांस छी कि मधु मांस छियै। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। खसी पठा के मांस के मधु मांस नहीं कहल जाइए स्वामी है। हे। हरिनिया, तू सारा बात, जब भी कोनो बात है छै तो तू आगा से घेरे लागे छो, जे लेल कोनो काम नहीं बने छै। ठीक छै स्वामी, जो ई बात छै। चलो, बाबा की जाने गेले कि मधु मांस छै कि खस्सी के मांस छियै। ठीक छै, चलू स्वामी। ठीक है छै, चलो। महावीर जी। बाबा। देख लो हरि सेवक के। देख रहल छियै बाबा, कते छल कए रहल ये। हे हो हरि सेवक जा रहल ये। जा रहल ये ने? हाँ, सूजागंज बाजार खस्सी पट्टा के मांस के लिए। देखियो, कते बड़ा छलियरिया छियै। हे हो महावीर जी। बाबा। तोरा हम पहले न कहलियर कि जे हमरा से छल करते ओकरा विनाश कह देबै। क्या देबै? जरूर कह देबै। क्या न दियौ। हे हो महावीर जी। ओ। आज सूजागंज बाजार में लागल हटिया महावीर जी, ओकरा येलो पीट कह देबै। ओ गबर जे मांस बेचै छै, उ की करबै? ओकरा साफे वाला पीट कह देने छै, ओकरा कुछो नहीं मिलते, लागल हटिया उसर जेते आ। अहि भगवान। हे माया के रामाया रूपी, हे माया के रामाया ठीक छै महावीर जी, चलो। तू हरि सेवक जा रहल छै सुजागंज बाजार। जा न दियो, कुछो न मिलते। गब्बर जे मुरलीगंज में बेचे, ओहो भाग जी। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से चलू, नहीं ते बाबा भूखल दरवाजा पर मर जेते। ठीक छै, चलो हरिणिया। आ स्वामी, भागा ले यो। स्वामी, भागा ले यो। जा हो, जियो जियो। आइयो, भागा ले। हे ये जब ये बिया हुआ, बिया हुआ। हे ये जब ये सुजागंज हे बजा अरिया। साथी। हाँ हरिणिया। ए सामी। हाँ हरिणिया। कौन जगह एहन छै कि खसी पठा के दुकान देखने रहो? हरिणिया, जब सुजागंज बाजार आवे रहिए हरिणिया, तो हई मोड़ पर देखे रहिए कि एमला केमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। कहाँ छै सामी, आवाज लेकिन लगाओ। आइ देखे छै कि एमला केमला दोनों भाई कहीं दुकान तोड़ के चलि तऽ नहि गेले हरिणिया। आवाज लगाबो सामीनाथ। ठीक छै हरिणिया, आवाज लगाबै छियो। जल्दी लगा। ए एमला केमला चहो, ए एमला केमला। के छियै हो? भाईजी। ऐं? तू नहीं जाने छो, हरिदास के आवाज बोलैये। के बोले छहो? हम हरिदास बोले छो भैया। हरिदास? हाँ भैया। हरिदास हो? हाँ हो। ई 10 बजे की करे ला ये बाजार में? भैया, आ हमरा दरवाजा पर क्यों अभ्यागत आबि गेलै भैया? अभ्यागत ककरा कहै छै? भैया, जकरा मेहमान कहै छो। मेहमान ककरा कहै छै? भाईजी, नहीं जाने छो, कोई अतिथि आबि गेलै हमरा दरवाजा पर भैया। अतिथि देवो भव। हाँ भैया। भैया। हाँ। हमे कहै छियौ, भगवान आवे कि मेहमान आवे, तऽ जे रहै छै वएह होइ छै, घरे पर कए लेतै। ई दुनू प्राणी जे बाजार में बिल बिल करने घुरे छौ, अच्छा करे छौ? भैया, जरूरी लागैए मानव के तो भैया बाजार की छियै भैया, बहुत दूर तक जा पड़ैए। तऽ वएह तऽ कहै छै, ई बाजार में आबि के की कर रहलै ये? कोन जरूरी लागि गेल जे तोरा राति के आबे पड़ल? कहलिया भैया, आई। अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे भाईजी, कहीं दुकान तोड़ के चल त नहीं गेले। एलमा कलमा? हाँ भाईजी। वएह हौ गब्बर के जे उ रिलेशन वाला छियै? हाँ हो। गब्बर मियाँ के बगल में एलमा कलमा मियाँ छै? हाँ हो, बोला ने। ए ओ भैया, ओ तब सवेरे चल गेल दुकान बंद क्या के एलमा कलमा। चल गेले हो? नहीं गेलै? हम नहीं देखलिए ये। तोरा आवे से पहले, कुछे देर पहले है यहाँ देने निकललो। आय? अही देने गेलै ये बकरी के लड़ने, बकरी मैं मैं कर रहले। चल गेले। ए हो हमला कमला हो, लागै छै घिचले घिचले जा। हे बो हे बे हे बे। हरिणिया। हई बे हई बे। ए हो, न घुरबो हो। स्वामी। हाँ हरिणिया। आब जात पटना नगरी में नहीं बच। हरिणिया, आप की करबो हरिणिया? आब पटना नगरी में जात नहीं बचत स्वामी। जेहो आशा लगा के हो सुजागंज बाजार में, ओहो दुकान तोड़ कर चल गेलो हरिणिया। स्वामी। हाँ। आब कोन जुगती लगे? हरिणिया, एक बात कहै छी। अगर तू बात का मान गेल हो तो बाबा के तुरंत भोजन करा देवे। कौन बात स्वामी? चला चला, जब सूजागंज बाजार आ रही है हरिणिया, तो रास्ता में एक नदी तालाब बहे रहे, जय में देख रही एक लाश का भाषण जा रहे हरिणिया। पागल तो नहीं भागलिए स्वामी? तोरा बात के तू मान जा हरिणिया, बाबा की जाने गए लाश के मांस छिए कि मधु मांस छिए। चलो चलो, अच्छा अच्छा मांस तलाश लेबे आ बाबा के भोजन करा देबे। ठीक छे, चलू स्वामी। ठीक छे, चला। आ ए हो भागले जे जाई बई हो बाबू भैया, जाई बई रे नदिया बाबू हो किनार। अवन हो ए हो भगवान भई भई भैया हो। रे गे माँ आइयो हे ये भागले जे जाई बई गे स्वामी जी, आये जाई बई गे सुजगन जगा अरे हे ये भागले जे गई स्वामी। ए हो जुमिए जे, ए हो जुमिए जे गेली हो बाबू भैया। जुमा लहू नदिया। पानि बहि रहल स्वामी। बगले देखे भैया। पानि के रेती कते कारा ये स्वामी। हरिणिया, कहीं ये रेत पर लाश तो नहीं चढ़ गेल? हे हे हे, कात लाग गेल स्वामी। स्वामी। हाँ हरिणिया। छियै ने? हरिणिया, ई ठुनकै किया छै? आँय? वंश में कोई नहीं हो रे। रे रे बंस खौका, ए रे, कोई सहोदर न रहो का नहीं यार वाला रे? अरे रे बंस खौका रे, हे एकरा तो कोई जींसो आर न खोल लगे है। ए हरिणिया। हाँ स्वामी। जल्दी से कर मांस तलाश ले। हे रे, काने जे छी, खानदान में कोई न काने वाला रहो रे। अरे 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 अरे, भात खेली? अरे अरे, पेट फुल्ली धर लगो, मारली न रे रेशमा कर कुछ ले ली, केकरो चल गेल ही नहीं दुनिया से। मर गई ने भाइयों, हे रे, मर गई तो भाइयों ने साथ लो। कोई नहीं तोरा संग गेलो ने रे। अरे हरिणिया, दबिया लाबा जल्दी से। स्वामी। हमें कहै छै अगर खानदान में कोई नहीं काने वाला जे मरलो पर काने छै। भैया, अगर कोई रहती तो एकरा कपड़ा लत्ता पिन्ह ले। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से। हे हे। तू तो जेना करे छो, भोटी निकल जेते ओना में। तब कते से काटबे से? अच्छा सामान तलाश में ओकरा में से। जल्दी से काटू स्वामी। ठीक छै, काट ले। कट काटा कट हे स्वामी। कट काट काट हे स्वामी। मधु तहे सहे। अजुए। ए। ओ बाबू, ओ बाबू, ओ दादा छा, दादा, दादा, ए ओ। दबिया निकल जेतौ। दादा, ए ओ, ए ओ दादा, ए ओ। निकल जेतौ, ए निकल जेतौ। दादा, ए ओ। दबिया निकल। नहीं रिया, नहीं रिया, हमरा नहीं रिया। अब अब ओ बाबू, नहीं नहीं नहीं, काटबो नहीं, काटबो। ए। ओ बाबू। अब अलग। हमरा पकड़ते। अब अब अब। अच्छा। अब अब अमर काठी लाखने मारियो। लागै छै सामने फौजी तऽ नहि छै। आ कान, कान पकड़। कान पकड़ै लए कहै छौ। कान कहै छै पकड़े ले। अब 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 पकड़े जाओ, पकड़े जाओ भैया। अब श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय। ए। राम जय राम जय जय राम। ए हो, लोग लोग सब कहै छै भगवान के नाम लै छै भूत भागि जाइ छै, तऽ तू पहिले लेती ह। ओ बाप हो, ए हे, की कर लगा है? पेट में घुस तऽ लग गेलै। अब की भेला है? पेट में घुस गेला। कोना घुर है? केना भेला है? हे ओ भक्ता, ओ बा हरिणी आरती न भेल। ओ बा, की भेला है? ए हे। ए बबली के बियाह की भेलै? सामने। हाँ हरिणिया। कोढ़िया के दांत। ओ बाबा। हे हे ओ सुनीता दे के बोलबो ना छोड़ा देता। अरे बाप रे बाप। दांत केहन रे? बाप रे बाप, दांत देख के हमरा बड़ा डर भेल। लागले सामी एक्सीडेंट भए के बिहारीगंज वाला रोड में। बात ठीक कहै छौ हरिणिया। सामी। हाँ। यही के छै। हे बहो, चद्दर वाला गाछ के जड़ में। उ नहीं चावल है। You गमछा वाला। वाह। सामी। इधर लिलकारी दै छै। आब पटना नगरी में जाइत नहीं बचत। हरिणिया। ए जात चल जैता दुआर पर भूखल महात्मा स्वामी मर जैत। मर जईता। एक बात कहै छी हरिणिया। आब कोई जुगती ये संसार में नहीं हाँ। लाग। छै जुगती हरिणिया। कौन जुगती स्वामी? हरिणिया। हाँ। चलो चलो, गिरहत के खरहोर में देखलिए रहे, एक गाय खालल रहे। पागल तो नहीं भए गेली? हरिणिया। केना गाय के मांस महात्मा बाबा का भोजन करे वो? तू सब बात आगा से छेबै छै हो, जै लेल कि एकोटा काम नहि बनै छै, बुझलहो ने? तोरा कहै छियौ कि चलो चलो, गाय खालल रहे गृहस्थ के खरहोर में, अच्छा अच्छा मांस तलाश लेबै आ बाबा के भोजन करा देबै। से ते स्वामी बाबा द्वार पर छे, बाबा के अनजान में जे देबो कहबो स्वामी। हाँ। बाबा ते द्वार पर छे, से ते बाबा देखै ले नहीं एलै। नहीं एलै ये। चलो चलो, जल्दी से। चलो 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 हे स्वामी। मरो रहे घरो जाइए। एक कोसा जइबै बियाहुआ। एक को सामिए। हे दोसर कोसा जइब सामी। एक को सजैबै पियहुआ। आज दिन खारो ओ रहो। हरि बोल। सिया राम बोलो। हरि नाम बोलो प्रेम से हो नारायण हरे। जुमिए न गेलियै हे सामी। आज दिन ये। जुमिए न गेलियै हे सामी। झुमिए मगलिए पियहुआ। गिरन के खारो ओ रहो सिया राम बोलो। हरि नाम बोल प्रेम से हो नारायण हरे। हे रे। अरे बाप रे बाप, आह आह आह। हट, तोरा चमड़ा खल गला जे हे ओहे में कुछ ना आलो। हे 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 हे। हट, तोरा चमड़ा खा हे, हट। हे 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 हे, तोरा चमड़ा खा ले हे। अरे चमड़ कट्टा ना हतन, हट। तोरा खा ले नहीं छोड़े हे रे। हट हट हट, हे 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 हे, यहाँ तोड़ दो। अरे बाप रे भाई, तो हुड़का मार। ए गिरबा, पीछा में गिरबा हो। हे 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 हे। हे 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 हे। हट हट हट। इबो। इबो। अरे बाप रे बाप, हरिनिया। आब जात पटना नगरी में नहीं बचत। अब हमरो दान नहीं लागे छो कि जाइत बसतै पटना नगरी में। आब कोन जुगती लगैबै सामी ना। हरिनिया, अगर भूखल ब्राह्मण अपना दरवाजा से चल जेता तो संसार में लोग कहते कि जात के डोम धिकार।